तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी होली गीत फीमेल मीटर। एकरा के मेल फीमेल केहू भी गा सकता। बहुत अच्छा मीटर के रचना के लिए बानी रउआ सबन खतरा। और जानते बानी होली में थोड़ा सा रंगरसिया गाना रहेला तो अच्छा लगेला। तो मीटर एकदम जबरदस्त बा। चलिए देर न करते हुए मीटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के मीटर नइखे मिलत, सही गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, तो अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया। चाहे रउआ हिंदी में लिखवाई, चाहे भोजपुरी में लिखवाई, दोनों भाषा में हम गीत लिखेनी भैया। और हर तरह के मीटर लिखेनी, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, निर्गुण गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के मीटर रुआ चाही बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के धुन बाटे एगो गाना ना रहे, बहुत बढ़िया बाजे रहे कि कबूतरी बोले कबूतर से, कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे छेड़ना छत के ऊपर से। तो जानते बानी हिंदी धुन पर के जितना भोजपुरी बनावल जाता और नया म्यूजिक बनवा दिया जाता तो वो गाना एकदम ब्लास्ट कर देता। देखिए आज के गाना कैसे गाओगे बटे भैया कि मर्द दुबई कमाता हमारे ये सखी, हमारे ये सखी दे दो होलिया में, हो दे दो होलिया में पैंचा भाता रे ये सखी। हो मर्द दुबई कमाता हमारे ये सखी, हमारे ये सखी दे दो होलिया में, हो दे दो होलिया में पैंचा भाता रे ये सखी, दे दो होलिया में पैंचा भाता रे ये सखी। कद फगुआ के हमरो जोगाड़ ये सखी, हो कद फगुआ के हमरो जोगाड़ ये सखी, जोगाड़ ये सखी दे द होलिया में, हो दे द होलिया में पैंचा भातार ये सखी, दे द होलिया में पैंचा भातार ये सखी। हो मर्द दुबई कमाता हमारे ये सखी, हमारे ये सखी दे द होलिया में, हो दे द होलिया में पैंचा भातार ये सखी, दे द होलिया में पैंचा भातार ये सखी। तरुआ के बहुत बढ़िया ये मुखरा लेके उपस्थित रही रउआ सबन खतरा। अगर बढ़िया से के गायकी कर देता नहीं, स्केल थोड़ा ऊपर रही। अब हम राइटर रही तो जितना हम गावे के सीख ले बानी वही हिसाब से ना बताएं। रउआ एक बखूबी बढ़िया बना के गावत नहीं, बढ़िया म्यूजिक मिल जाता तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे भैया 8874473128। अच्छा, डिस्क्रिप्शन में भी हमारा नंबर बाटे तो निकाल के वो फ़ोन कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। लेकिन हाँ भैया, 8 बजे सुबह से शाम के 8 बजे तक इतने देर बात हो पाई हमसे, काहे कि 8 बजे के बाद ना भैया हम जल्दी सूत जानी और टाइम से सोते तो रात के काम करी नहीं, जानते नहीं रात में काम करी नहीं, दिन में हमारा से राइटिंग ना होला। ठीक बाटे भैया, तो मैटर पसंद आयल हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर लेम। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक लिए अनुमति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल हुई तो क्षमा चाहता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री राम।